एही रे टिकुलिया पे तीन जना के रखले बानी। एही रे टिकुलिया पे तीन जना के रखले बानी। आ पुलिस दारोगा थानेदार टिकुली सटले बानी। आ पुलिस दारोगा थानेदार टिकुली सटले बानी। एही रे टिकुलिया पे तीन जना के रखले बानी। एही रे टिकुलिया पे तीन जना के रखले बानी। आ पुलिस दारोगा हवलदार टिकुली सटले बानी। आ पुलिस दारोगा हवलदार टिकुली सटले बानी। कहिया अइबा भैया हो पनियाइल बिया भौजी। कहिया अइबा भैया हो पनियाइल बिया भौजी। लागल हवा फागुन के पनियाइल बिया भौजी। लागल हवा फागुन के पनियाइल बिया भौजी। कहिया अइबा भैया हो अगुताइल बिया भौजी। कहिया अइबा भैया हो अगुताइल बिया भौजी। लागल हवा फागुन के पनियाइल बिया भौजी। लागल हवा फागुन के पनियाइल बिया भौजी। सब कहेला कि बहुते सुंदर बाड़ू तू। केहू कहेला कि बहुते सुंदर बाड़ू तू। कौन जादू भरल बाटे कवन नगरिया में। लागे न काची उमिरिया में। सब कहेला कि बहुते सुंदर बाड़ू तू। कौना लागे लकाची उमिरिया में। टोना लागे न काची उमिरिया में। तो दोस्तों हम लोग के तरफ बेटी बहन जब तिलक चढ़े आवेला तब बर्तन जब निकालल हो तिलकवारू लोग तो मेहरारू का गावेली सो भड़क जाली सो बर्तन देखे जा रहे अरे हमरा बाबू के तो ठग दिलो सर ये तिलकवारू तब ओइमे बुढ़िया जहाँ रहली से निकली सब बर्तन जब देख ली से तो पर गरियाली से कौन गाड़ी। तो आप लोग देखी जाए लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करिएगा। आप लोग कहाँ कहाँ से वीडियो हमारा देख रहे हैं जरूर कमेंट में बताइएगा दोस्तों जहाँ कहाँ से देख रहे हैं या हिंदी में कमेंट करिएगा तभी हम पढ़ सकते हैं। तो दोस्तों आप लोग को बता रहे हैं अरे ऐसा नहीं छन बरतन हम धगड़िन के देले रहनी। अरे ऐसा नहीं छन बरतन हम धगड़िन के देले रहनी। आ बबुआ के नार के कटाई जी। अरे ऐसा नहीं छन बरतन हम पंडित जी के देले रहली। आ बबुआ के नाम के धराई जी। ऐसन ऐसन बर्तन हम धगड़िन के देले रहली। आ बबुआ के नार के कटाई जी। ऐसन ऐसन बर्तन हम पंडित जी के देले रहनी। आ बाबू के नाम के धराई जी। तो ऐसे ऐसे जो माता बहन देहात में शादी ब्याह पड़ता है तो गाती हैं लोग। दोस्तों चौका बैठल बेटी हंसली रे माई।
आ पापा पाचर बरी दले रे माई आज पापा नो कर खरीदले रे माई। लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करिए, हमारे चैनल को फॉलो जरूर करिए। फिर मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में।